राम राम जी सारे बहन भाइयां ने मेरी, हाथ जोड़ के भगवान तै दुआ करूंगी कि सब खुश होंगे, मस्त होंगे और अपने कामां में व्यस्त होंगे। तो वे आज आई हूँ मैं घणी बारी ऊपर छत पे, क्योंकि जित मैं रहूँ हूँ ना, तो आड़े तीसरे दिन पाणी आवे है। तो वे पाणी आवे जब उस दिन अपने बेरा है कि लेडीज आगे तो कितने काम हो हैं, तो वे थोड़ा हा काम मेरा उस दिन फालतू बढ़ जा है, क्योंकि कपड़े वपड़े भी धोने होवे हैं और वे फिर थोड़ा हा डस्टिंग वस्टिंग का भी थोड़ा न्यू सोच लिया है, और फालतू न्यू सोच, आज तो पाणी आ रहा है, के मना फर्क। पाणी वैसे मतलब आ जा है चोखा, न्यू नहीं है कि पाणी की कमी है, पर आवे है तीसरे दिन। वे तीसरे दिन फिर इतना आ जा है कि सुबह 4 बजे तै और 9 बजे तक पाणी रवे है, पर 4 बजे तक कुण उठे है, किसने इतनी उठण की फुर्सत सै शहरां में, क्योंकि काम तो जल्दी हो जाए, इतना काम नहीं होता, तो वे इतनी बखत तो उठना थोड़ी ही हरकत सी आन लाग जा है। जो गामां के हैं उनने भी इसी आदत सी पड़ जा है। तो वे मैं तो 6-7 बजे सी उठ्या करूँ, 7 तो खैर एक आधे दिन घणे ये न्यू हो जाए, वे 5 बजे आँख खुल के फिर दोबारा सो गई तो बात दूसरी बात है, ना तो 5:30, 6 इतने बजे सी उठ लिया करूँ। तो उसके बाद फिर मैं जिस दिन मन्ने पाणी आवा उस दिन मैं नहाण की बाद में सोच्या करूँ, उस दिन मैं तकाजे हे तो अपना घर का काम निपटाया करूँ। तो वे चाय चूहे पी ली, चाय चूहे पिए पाछे थोड़ी सी जान सी आ जा है, चाय तो मैं जरूर पिया करूँ उठे पाछे, तो उसकी गेला कुछ खा पी लूँ। उसके बाद फिर झाड़ू पोछा, डस्टिंग वस्टिंग, वे फिर मैं छात पे भी न्यू सोचूँ हूँ कि कई पौधे पाधे हैं तो थोड़ा हा छात ने भी संगवाया हूँ, कपड़े वपड़े धो लूँ। फिर उसके बाद मैं थोड़ा बहुत सब्जी वब्जी का सुबह कर लिया करूँ, सब्जी बना लूँ, आटा लगा लूँ, किमे चटनी चटनी बनानी हो तो चटनी बना लूँ। इतने सब काम होगा ना, तो ऐसा हो जा है कि किसी टाइम भी रोटी मांग ले बालक तो कोई दिक्कत नहीं, खुद मैं अपनी बना के खा पी लिया करूँ। तो वे इब देखूँ हूँ, घणा हा टेम आज छात पर लाती कोन्या, क्योंकि मैं इब जाके बड़ा मशीन का भी करना है। तो वही मैं जाऊँ हूँ नीचे, मशीन बिना मेरा काम घाटा चल्या करा। मशीन का काम मैं अपना जमा जरूरी है समझा करूँ वे। तो देखूँ ही नीचे जाके, तो मैंने कर लिया था वैसे आज घर का सारा काम, झाड़ू पोछा सब कर लिया था, पर टाइम भी इतना थोड़ा सा ना रहा, टाइम भी वे 9:30 का होगा, होगा आराम से। तो फिर इतना हा टाइम लग गया जा है भाई, कितना ये कुछ हो, क्योंकि एक तो हम घणी बखत ना उठते, जो मेन बात है, तो उठे भी हैं थोड़ा सा लेट सी, पर जिसा भी किसा हो है तो मैं बताऊँ, फिर तो वे मैं करड़ी होगा मंड जाएगा। फिर तो मैं थोड़ा हा दिन सोचा नहीं करदी कि थोड़ा हा ढील बरत ली। हर एक बार छात पर जाए बिना मेरा काम भी नहीं चला करता। फिर मैं नहा धो के पानी भी दिया करूँ सूरज ने, थोड़ी सी बाहर 5-7 मिनट छात पे टहल टूल लूँ। आज तो टहलन टूलन की बजाय आज तो मैं सीधी नीचे ही आ गई थी, क्योंकि घणी लेट सी तो मेरा काम होया था, घर का काम करया। उसके बाद नहा धो के नहीं, मैंने सोचूंगी मैं तो माड़ा मोटा मशीन का भी कर लूँ। काम सारे जरूरी हैं वे, कोई से काम बिना नहीं सकती, मैं बताऊँ बात। और काम का तो न्यू कर रखी है, काम का प्यारा, चाम का के प्यारा, तो वे अपना करना भी चाहिए। देखियो, एक मोगरे का फूल खिल रहा था, देख के खिल रहा था, पर मैं तो पानी देगा तोड़ ले। घणी बढ़िया खुशबू है इसकी। अपने भगवान के चरणों में चढ़ा दिया। ले आलू को तो कितने नहीं चढ़ाए जाते हुए, पर न्यू घरां छात पे लाग रहे हूँ, अब तो चढ़ाए दे। काम कर लिया हमने आज सारा, वे अपने स्लेप व्लेप सब साफ कर दिए हैं। इसमें सब्जी बना दी है मैंने, घिया की सब्जी बनाई है। ये खीरे काट दिए हैं, मखा थोड़े कम ठंडे हो जाएंगे, बालकां तक के मना मेरा, पर घणे ठंडे मैं घाटे दिया और ना खुद खाया करती। तो ये वे मैंने कल आलू लिए थे, 10 रुपये किलो आलू आए, कसूते सुथरे आलू हैं, देख इतने बढ़िया आलू हैं। फिर मैंने तो 5-6 किलो ले लिए, मैं टाइम लगेगा तो थोड़े चिप्स बना लूँगी। इसमें प्याज ले रखे हैं, इसमें धर दिया करो, वे पर टाइम नहीं लग गया। तो बर्तन वर्तन साफ करके, मैंने अपना टोकरा साफ करके ला लू दिया है सारे बर्तन। ये मैं देखूँगी कि भाई मैंने बनाना की है, कर दिया मैंने आज और तो घर का सारा काम। तो शेरां वाली हमारी कुल देवी है। वैसे तो खैर भगवान तो सारे भगवान होवे, पर हम तो देखी जो बताऊँ बात है, हम शेरां वाली नै फालतू मानना है। इब मैं दिखाऊंगी, काल मैंने के काम करया है और आज मैंने के काम करना है। काल भी देखिए, मैंने दो सूट काटे थे, ये दोनों के उसके गले हैं, यू के नाम है बैन के, थोड़ी सी बड्डी सी एज की है, और ये गले ना बैन के गिरते कोन्या। तो ये दोनों सलवार, नॉर्मल सी सलवार बनवाई थी, भीड़े पोंचे की, कोई चौड़े पोंचे की ना है, तो मैं इब इन्हें प्रेस करके ना, इन्हें तो मैं रखूँगी कि भाई ये तो मेरे जावेंगे, तैयार हो गए थे। और भाई यो सूट मन्ने अस्तर का सूट है, सिंपल हा सूट है, मतलब कॉटन का है वैसे तो, पर कॉटन में वास्तरा लवाया करे। तो देख प्रिंट सुथरा है, जल्दी ये बन जाएगा, घणा टाइम ना लावे। या सलवार बनानी है, यो सूट मैंने पक्का बनाना है। उसके बाद मैं इन तीन सूटा में ते एक सूट सोच रही हूँ, यो कॉटन का बनाने की। बाकी देखूँगी वे बनेगा कितना के, घणा हा मेरे तो ना निकलता, कितनी कोशिश कर लूँ। सच्ची बताऊँ बात, काम बतेरा आ रहा है, सारा संगवाया नहीं जाता। और बे या मेरी यो के नाम है, शाम ने थोड़ी ही सलवार मैं बताऊँ थी कि पर्पल कलर का सूट था, वो बन रहा था कई दिन हुए। तो भैया मेरी सलवार मैंने शाम ने हल्की सी जोड़ जाड़ ली थी, यो मैंने ले लिया है राम का ना अपना इंची टेप, चुचकार के घाल लिया है गले में। तो ये मैं इसके फोम काट के ना, तो इसके पोंचे पोंचे बनाने रह रहे हैं। पोंचे न मैं बना के ना, इस सलवार ने तो इंटरलॉक मार के ना मैं यू सूट थैली में डाल दूंगी, ये दो सूट प्रेस करके डाल दूंगी। फिर उसके बाद कटिंग करूंगी शाम ने, थोड़ी थकावट मान गई, तब एक कटिंग भी ना हो पाई। कटिंग हो जाए तो थोड़ा उसमें नहीं हो जाए है भाई कि मैं तो करया। तो वे और मैं ये भाई सी, ये काटू भी भाई के है अपना बुकरम। इसमें देखो मैं न्यू तो काट ली। बुकरम में है ना, न्यू सीधा लकीर सी मार के ना काट्या कर दी, न्यू सीधी कैंची भर के ना उस कैंची ने चला दिया करो। उस तो थोड़ा हा वो ना होता। हाँ, ये मेरा सही बुकरम आएगा तो मैं इसमें काट लूँ। थोड़े हे ऊँचे पोंचे बनाने हैं उसके, ये ऊँचे पोंचा की तो इसी रिवाज सी हो रही है वे। नीचे पोंचे तो थोड़े से घाटे मांगे हैं, जो छोटी उम्र की है ना, वे तो वे सब ऊँचे पोंचे बनाने हैं। ये मैं बताऊँ मैं क्यूकर काट्या करूँ, ये इसमें एक भाई उड़ाया और ये न्यू सीधी कैंची लेगी, कतर कतर करने की बजाय ये न्यू ले जाया करूँ। जुगर एक कागज से ना काटती हो कैंची, तो उससे है ना, मतलब देख, जो दांदरा दुंदरा कुछ नहीं पड़ता, एकदम बढ़िया कट जाए। देख, मड़ा सा भी कितने तो कुछ नहीं होता। न्यू इसके यो बीच में जो निशान सा आया है, इस पे भर दूंगी कैंची। और आप भी काट के देखियो, न्यू खाली वो कर कर ए न्यू चलानी है, न्यू कतर कतर करने की जरूरत ना है, न्यू करके न्यू सीधी ले जा, एक नंबर की कटेगी। देख, सीधी कटेगी कटी। तो भी ना मैं ठा के आड़े धर दूंगी, बाद में समझाऊंगी कि मैं सलवार बनाऊंगी। और फिर मैं देखूँगी दिन में कितना के होगा। काम तो कर लिया था कर सारा, पर वे कई बहना इसी हो जाए है कि कोई सहेली आवे है, कई बार बैठ जाए है। ये काम म्हारा सिलाई का ऐसा हो गया। तो इसमें जो अगर मैं ले आवा तो लेडीज हैं, और लेडीज की आदत है वे थोड़ी बहुत माड़ी मोटी तो बातचीत करें ही हमारा काम में है। फिर उसके हिसाब से कई बार को घणी प्यार डबाली आ जा, न्यू हो जा, चाय चूहे बना ले, बैठ जा थोड़ी सी बार, तो थोड़ा हा टाइम भी लाग जा। पर कोई नहीं भाई, केरा कै दिन की जिंदगी है। तो मैं तो थोड़ा न्यू सोचा करूँ कि क्या मना बात है। तो उसकी सलवार का कपड़ा ना बचा था वो करण ताई, पोंचा बनाण ताई। सेम कलर का अस्तर हा पाया है मैंने यो, तो इसने दोहरा करके ला दूंगी, क्योंकि अस्तर कहरा नहीं लाया करती, अस्तर हमेशा दोहरा ही लाया करूँ। और भाई मन तो ऐसा हो रहा था कि थोड़ी सी बार रेस्ट कर ले, पर भाई रेस्ट तो यो है कि काम में रेस्ट है, काम में अपना सब कुछ है। वे किसी ने कह भी रखी है, वे काम का प्यारा, चाम का के प्यारा। और वो आपां पढ़्या भी करदे, कर्ता ने कर्म को करण से संप्रदान के लिए। तो जब भाई काम में नहीं करेंगे तो उससे कर्म कित अच्छे होंगे। तो कर्म जब अच्छे होंगे जब बंदा काम करेगा। और जब जब छोटी छोटी ही उम्र थी तो जब इतना हमने समझ भी ना थी कि इनका अर्थ के हुआ है। मन्ने तो कती ए नहीं बेरा था, मैं बताऊँ बात सच्ची। मैं ते जुकर प्रार्थना भी कहा करते ना, प्रार्थना भी मतलब न्यू जुकर एक रट्टाफिकेशन सा नहीं होगा कि जो कुछ आ जा मुंह में, मतलब बोलते रहो, याद तो हो जाया करदी करड़ी ढाला, मतलब मैं भूला घाटा करदी, क्योंकि किसे किसे की आदत सी हो है। मैं छोटी सी थी जब, तो गामा में है ना, ये मन्ने 2 मिनट बात तो करनी पड़ेगी। तो गामा में वो होया करे कि गीत गाता हम जाया करें। ते भाई, गीता में मेरी माँ जाया, माँ तो घट्टे जाया करती, पर मेरी भाभी भी जाया करती, तो वह न्यू सोचा करती कि चल तू भी चल पड़ कुसम। तो वे मेरे तो इतने तगाजे ते याद हो जाया करदे, किसी का एक गीत सुनया करती ना, जब वे गीत याद हो जाया करता। तो न्यू मैं स्कूल में जब जाया करती तो वो प्रार्थना कहा करते ना, तो प्रार्थना कवाया करती, जो तीन चार छोरी आगे जाके कवाया करती। तो मेरे रट्टी पड़ी थी प्रार्थना। एक प्रार्थना वा जुकर, मिलता है सच्चा सुख केवल भगवान तुम्हारे चरणों में, रहे ध्यान तुम्हारे चरणों में। वे मन्ने वा प्रार्थना सारी आवे थी। मन्ने कदे उसका अर्थ नहीं समझा, बस खाली मन्ने प्रार्थना आवे थी, मैं कवा द्यूँ थी, मेरा यू है वो था। उसके बाद एक बार मैं के सासरे में जा रही और मेरा तासरा था, था तो कति अनपढ़, कुछ भी नहीं मेरे ख्याल पढ़ रहा था, पर वो आर्य समाजी मतलब फालतू था, तो उसने आर्य समाज की पूरी बुक पढ़नी आया करती। वो क्यूकर उसके दिमाग ते सीखी उसने, इतना तो मन्ने खैर कदे पूछण की कोशिश भी ना करी। फिर वो थोड़ा तगाजे ते भगवान के घर पहुँच गया था। हमारे शादी ते मेरे ख्याल 2 या 3 साल हुए थे, इब ध्यान भी नहीं वे, घणे साल हो गए शादी ने। पर मैं मतलब मेन बात बताऊँ कि मैं गोबर पाथन लाग रही, गोबर पाथन लाग रही डाठा मार के। अर वे सारे जित मैं गोबर पाथू थी ना, तो उसकी बाड़ ते परले का ना डांगर बिठा लिया करते, जुकर बनी में डांगर बिठा लिया करे। तो न्यू डांगर बिठा रहा था वो तासरा, अर एक आधा और बैठा होगा उड़े। मैं तो के लखा लखू के देखू थी, मैं तो अपने काम में डाठा मार के अपना मंडकन गोबर पाथन लाग रही थी। म्हारा तो काम होया करता कि गोबर पाथ के फिर उसके पाछे बरसम बरसम काटनी है, फिर घर आके न्यार फूस करना। हम तो उससे बाजम बाजी में रहा करते। और जब तो मतलब हरकत भी नहीं आया करती, सब न्यू करया करती बेबे। देवरानी जिठानी, तासरे पीतसरिया के, हम भी दोनों दुरानी जिठानी, देवरानी तो खैर आ नहीं रही थी, मैं और मेरी जिठानी थी। तो जिठानी मेरी वैसे गेल रहा करती, पर जब भी कदे आया करती तो वा न्यू ना मान्या करती, मैं काम ना करूँ, फलाना धिकड़ा, इतना डोंडरा घाटा था। तो न्यू थी कि भाई जितना हो सके हम तो उतना ही करया करते, रल मिल कर रहा करते दोनों दुरानी जिठानी। और बेबे अपना खूब काम करया करते। ते मैं गोबर पाथन लाग रही, वो तासरा उस दूसरे आदमी ने समझाण लाग रहा कि मिलता है सच्चा सुख केवल भगवान तुम्हारे चरणों में। मन्ने उस दिन इस बात का अर्थ समझाया कि भगवान तुम्हारे चरणों में अच्छा सुख, मतलब सच्चा सुख मिला है। उस तै पहला बस रट्टाफिकेशन तक दे। फिर मखा या प्रार्थना में तो मतलब बहुत घणा गुण है। फिर वे उसने मतलब मेरे तासरे ने उस तै पूरी लाइन की वो बताई कि यह विनती है पल पल छिन छिन, मतलब मैं बार बार कह रहा हूँ, यह विनती है पल पल छिन छिन, रहे ध्यान तुम्हारे चरणों में। मतलब कुछ भी काम करो बंदा, लेकिन भगवान के चरणा में ध्यान होना चाहिए। तो वे जब मेरे ये बात समझ में आई कि भाई देख, ऊँ तो न्यू कह हैं कि इसका दादा अनपढ़ है, पर इसमें शायद अकल थी और मेरे में मतलब मन्ने कदे ये बात सोची भी कोन्या कि इनका यो अर्थ होगा। फिर उसके पाछे वे पूरी प्रार्थना बताई। उस दिन मतलब पाथू तो मैं गोबर थी, पर वही बात है, वे काना में के कोई डाटे अड़ावे है, न्यू ना लखावे तो बिना लखाए मैंने सारी प्रार्थना समझी। और उस दिन मैंने बेरा पट्या कि फिर मैंने अपने मन में मेरी आदत सी थी कि मैं किसी तै कुछ सीखने की मतलब घणी कोशिश सी रखा करती। और भाई भी मेरी यह आदत है, मैं न्यू ना सोचा करती मैं घणी स्याणी हूँ, मैं सोचा करूँ कि हर किसी में अलग अकल है। तो वे मैं फिर घरां आके और काम करती रही और अपने मन में सारी प्रार्थना कहती रही। फिर मैंने सारी प्रार्थना का मतलब आ गया। जब हम कति शुरू में छोटी क्लासा में हम एक या प्रार्थना कुहाया करदे, सच्चा तू करतार है, तेरा पालनहार है, तेरा सबको आसरा, पर सुखों का भंडार है। हम न्यू ए रट्टाफिकेशन था, मतलब फटाफट बोला करदे जब भी मैं प्रार्थना कुहाया करती। फिर मैंने इसका भी अर्थ समझा कि सच्चा तू करतार है, मतलब भगवान नै सच्चा है, तेरा सबको आसरा, तेरे आसरे बिना कोई नहीं, मतलब किसी नै सांस नहीं आ सकता, कोई नहीं चल सकता। तो तेरा सबको आसरा, पर तू सुखों का भंडार है कि भगवान तेरे में सारे सुख निर्मित हैं। तो फिर मन्नै सारी, मन्नै तो 8-10 के रखी, इतनी प्रार्थना आवै थी। मतलब किसा दिमाग था, जो सुन लिया करती वो ही दिमाग में बैठ जाया करती। क्योंकि वो बेरा के है, मेरा दिमाग किसा था, मैं घणे बड्डे कुणबे की थी, सारयां में छोटी थी। अर वे भाभी वो भी काम करया करती घणा, मन्नै मतलब और कुछ नहीं सीख्या। मैं तो अपना खेली कूदी, मजे लिए, किते भाभी अलग वे गीत गाण चली गई तो गीत को सीख आई, फिर पढ़या करती। घर के काम में तो मन्नै घाट इंटरेस्ट सा लिया, मैं तो थोड़ी सी खेल कूद सी में, फरलो सी में ही थी। पर उस टाइम में जो मेरी माँ दाब भी नहीं दिया करती, न्यू सोचा करती कि हम काम करण लाग रहे, बालक है, बालक है, उस तै चढ़ा रखी थी। छोटी थी ना, तो म्हारे घरक्यां नै भी, मेरे तै काके ताऊआं के भी सारे बालक मेरी फालतू मेर बरत्या करते, कोई बात ना, तू तो छोटी है। तो वे फिर मन्नै सांसरे में आई, फिर मेरे तै या शिक्षा दी थी कि वे आड़ै तू चाहे तन्नै कुछ करया है चाहे ना करया, पर सांसरे में तन्नै काम की बाबत बुराई नहीं लेणी है। तो वे मेरा कर सांसरा घणा अच्छा है, बहुत अच्छा है। मेरे सांसरे आले यूं सोच ले, न्यू नहीं कहा करें, काई तू तो कती गंगा में जौ बो री है, तो वे मैं तो कती गंगा में जौ नहीं, जमा समुद्र में जौ बो री हूँ। तो मेरे सांसरे आले बहुत अच्छे हैं, मेरा सुथरा टाइम पास हो रहा है। अर वे बहुत बात बोली हैं। इब मैं करूँ हूँ कुछ मशीन का काम, घर का काम मैंने कर लिया था, और बाद की बात मैं शाम ने दिखाऊंगी कि मैंने आज के के बनाया, के के ना। ले वे, आज तो यो एक का सूट तैयार होया है बस, और कुछ काम हो गया था। तो ये इसके छोटे पोंचे बना रखे हैं, सही हिसाब से तो ना दिखते इसमें। तो ये छोटे पोंचे हैं, थोड़ी सी बड़ी एज वाली एक सलवार है यार, यो इसने के नाम है, लास्टिक लवाई है ताकि नाड़े नूड़े का झंझट ना रहे। और वे यो इसका कुर्ता है, वी का इसका गला बनाया मैंने, थोड़ा छोटा गल था इसका, आड़े तई तो थोड़ा फिर मैंने नीचे बढ़ा दिया, क्योंकि वे यो ना फिर उसका कति दुखी सी हो जाओ, तो इतना छोटा गल भी फिर दम सा घुट जा है, अस्तर लगाया है और सूट सुथरा है। तो वे भी ना कोई लेण आली आ रही है, यूँ तो मैं पकड़ाऊँ हूँ, फिर देखूँगी कि हम कटिंग होगी। तो एक जो मशीन पे धर राखी थी सलवार, वा आधे में रह रही थी, वा पूरी करी। ऊंचे पोंचे की सलवार थी, तो वे इनमें टाइम लाग गया आज तै, और खास के मना होया, पर इब देखूँगी शाम ने कुछ होगा तो फिर बताऊँगी वे के करया के नहीं। एक यू कुर्ता बनाया है वे, आज और घणा काम हानि होया है, एक वो सूट होया था, एक यू कुर्ता होया है बस। और फिर देखूँगी अगले दिन के कुछ होगा, क्योंकि घर के भी काम हो जाए हैं। यो थोड़ा सा मतलब फैला फैला गल बनाना था, तो यो थोड़ी सी हेल्दी सी है, तो मैंने पान का गला बनाया है। बैक में मैंने राउंड शेप दी है, जुकर बोट नेक का होया करे, थोड़ा फैला सी कने, थोड़ी सी ठीक ठाक सी है। तो इसमें देख मैंने एक कोई अलग बताऊंगी मैं कोई बात, कुछ अलग करया है। देखो ये इसकी बाजू ना छोटी सी निकल रही थी, जैसे इसकी बाजू निकल रही थी यहाँ तै यहाँ तक, तो ये बाजू थी कम तै कम भी मतलब 7.5 तक की थी। तो उसने बोला था कि मेरा ना बाजू में चाहे जोड़ लगा दिए, पर बेटा थोड़ा लंबी कर दिए, क्योंकि बड़ी ही एज की हैं, सब बाजू छोटी नहीं पहन के खुश होती। तो ये आपने मैं दिखाऊँ थोड़ा जूम कैमरा करके, तो मन्ने यो इसमें कपड़ा लगा दिया। ये कपड़ा बच रहा था थोड़ा सा, और बड़वा पट्टी लगाने का भी कपड़ा नहीं था, सिंगल कपड़ा था। देखियो आगे मैंने मोड़न का करया है, तो वह तुरपाई करेगी, तो बड़वा पट्टी का भी जुगाड़ नहीं था, तो मैंने सिंगल कपड़ा लगा के, और जो यो कपड़ा है ना, इसमें मैंने जोड़ के ऊपर का एक या सिलाई चला दी, ताकि वो जोड़े देखे यहाँ पे चला गया, दिखाई दे रहा होगा अब। लेकिन या ये यूं रहेगा तो वो जोड़ भी नहीं दिखा, और इसके साथ साथ मैंने एक सिलाई और चला दी या, तो इसमें एक डिजाइन सा भी बन गया। और देख लो, बिल्कुल भी ना इसमें पता भी नहीं चलता कि इसने डिजाइन बनाया है या जोड़ लगाया है। तो वे न्यू अगर आपकी भी छोटी बाजू होती हो तो थोड़ा हा आप भी किसी की वीडियो देख कर ना थोड़ा हा आइडिया ले सको हो। तो उसमें मतलब सिलाई वाली बनाना तो फ़ायदा हो। हर वे मैं इसने तुरपाई पे भेजूँ हूँ। तो भी आज का मेरा यो एक काम होया है। मेरी तरफ से सभी बहन भाइयों को हाथ जोड़कर राम राम। फिर मिलेंगे नेक्स्ट वीडियो के साथ, तब तक के लिए बाय, टेक केयर।